नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सीजी संतोषी डिशेस एंड व्लॉग्स में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज लेके आहूँ मैं यहाँ आप मन बर बोहार भाजी के रेसिपी। अउ ए हरे संगवारी हो बोहार भाजी, आप मन देख सकथव, ए हरे एकर फूल पत्ती हे, साथ में एकर फल भी हे, देख सकथव आप मन हा। तो चलो फिर भाजी ला तोड़ लेथन। अब ये ह एकर बहुत बड़े पेड़ होथे संगवारी हो, ये भाजी ला पेड़ से तोड़थे। अब ये हमर छत्तीसगढ़ के बहुत ही प्रसिद्ध भाजी हरे और बहुत ही टेस्टी लगथे और सबसे महंगा भाजी भी हरे। ये ह बहुत ही महंगा में बेचाथे भाजी ह। तो चलो फिर एकर पत्ता पत्ता ला, फूल हे पत्ता हे ना, एला तोड़ लेथन बनाए बर सब्जी, और जो मोटा मोटा डंठल हे ओला अलग कर देथन। तो ई तरीका से भाजी ला तोड़ लेबो। तो देखा, हमर भाजी ह टूट गे हे, अउ जो डंठल निकले ना कचरा, ओला अलग कर देथन। तो चलो फिर भाजी हमर बिल्कुल टूट के तैयार हे। एला आप मन काट भी सकथव, और काटना होही त पत्ता मन ला, जो मोटा मोटा पत्ता दिखत हे बड़े बड़े, वो मन ला। तो चलो ये पानी में धो लेथव, मैं ऐसे ही बना लेथव एला। तो बढ़िया से एला पानी में धो लेबो। धोए के बाद में संगवारी हो, एकर में गैस में चढ़ा दे हूँ कढ़ाई। अब एमे डाल देथव मैं ह दही। ज़्यादातर एला खट्टा में ही बनाए जाथे, थोड़ा से चिपचिपा होथे भाजी ह। आमा, अमली हे, दही मही, एमे आप मन बना सकथव। एमे आधा गिलास पानी डाल दे हूँ, साथ में हल्दी पाउडर भी डाल दे हूँ। अब एला बढ़िया से उबले बर एला छोड़ देथन। साथ में हम नमक भी डाल देथन। तो देखा, पानी अच्छा से उबल गे हे। अब एमे डाल देबो भाजी ला, जो धो के रखे रहेन ओला। अब एला अच्छा से मिक्स कर लेथन। अब एला पके बर छोड़ देथन। ढक्कन लगा के एला छोड़ देथन पके बर। तो देखा, ये थोड़ा थोड़ा पकना शुरू हो गे संगवारी हो। भाजी के कलर भी आप मन ला चेंज दिखत होही, देख सकथव आप मन ह। और जो ये पानी हवे ना, ओला पानी के अच्छा के कर सूखत ला हमला एला पका लेना है भाजी ला। तो देखा, थोड़ा थोड़ा पानी बचे हवे अभी, और भाजी के कलर पूरा चेंज भी हो गे, देख सकथव आप मन ह। तो चलो फिर भाजी हमार पक गे हे, एला अलग से बर्तन में निकाल लेथन। तो फिर से वही कढ़ाई ला चढ़ा दे मैं, अगर धो के चढ़ाना, धो के भी चढ़ा सकथव आप मन ह, मैं बिना धोए चढ़ा दे हूँ। और साथ में तड़का लगाए बर हमें डाल दे हन तेल। अब एकरा फोरन में डाल दे हम यहाँ लहसुन। लहसुन ला बढ़िया से लाल के होत ला भून लेबो। अब एकर काटे हम यहाँ टमाटर हे, लाल मिर्ची हे और प्याज। तो लाल मिर्ची ला डाल देथन अब। तो देखो, लाल मिर्ची भी अच्छे से भुन गे हे। अब एमे डाल देबो प्याज ला, और प्याज ला भी अच्छे से हमला भून लेना है। अब एमे डाल देबो टमाटर। तो टमाटर ला भी हमला अच्छा से भून लेना है, अच्छा से गला लेना है टमाटर ला। तो देखो, टमाटर भी बढ़िया से गल गे हवे। अब एमे डाल देबो भाजी ला। तो वैसे भी भाजी में पहले से मैं नमक डाले रहे हूँ संगवारी हो, अगर आप नमक कम लगही तो अपन हिसाब से आप मन डाल सकथव। तो अच्छे से टमाटर जो है ना, हमें अच्छे से भाजी ला मिला लेबो, मिक्स कर लेबो। फिर थोड़ा सा ही पके के जरूरत है, काबर भाजी हमार पहले से पक गे हे। थोड़ा सा ही ला पका लेना है, अच्छा से मिला के मिक्स करके भून लेना है। तो देखियो संगवारी हो, भाजी हमार बिल्कुल बन के अब तैयार हो गे हे। पानी में जो पानी में रहिस ना, वो भी अच्छे से सूख गे हे। तो देखो, चलो फिर हमार भाजी बिल्कुल तैयार है। तो देखो, तो चलो एला प्लेट में निकाल लेथन। तो देखो संगवारी हो, हमर टेस्टी टेस्टी बोहार के भाजी बन के तैयार है। रोटी सन, भात सन, जैसे भी खाना होही खा सकथो। अगर वीडियो आप मन ला थोड़ा सी भी अच्छा लगिस होही तो प्लीज़ लाइक करिहो, सब्सक्राइब करिहो। धन्यवाद संगवारी।